भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते पुरुषोत्तमाय। समस्त जोड़ा उत्तर रहो। ओम नमः परमहंस सदित चरण कमल चिन्मकरंदाय भक्तजन मानस निवासाय श्रीरामचंद्राय भागिसादस्य वदने कृतस्य च भक्ष्यसि तस्यास्ते हृदये संवितं रुच्यं महस्वादे विश्वसर्ग विसर्गादि नवलक्षणलक्षितं श्रीकृष्णाख्यं परं धाम जगद्धाम नमामि मधव मधवाभिसौ सर्वसिद्धि विदायिनो वन्दे परस्परमानो परस्परानुतिप्रिय मूकं करोति वाचालं वन्दे गिरिं तत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवं जं ब्रह्मावरणेन्द्ररुद्रमरुतः कुर्वन्ति दिव्यस्तवे वेदै साङ्गपदक्रमोपनिषदे गायन्ति जं सामगाः ध्यानामस्ति तत्र तेन मनसा पश्यन्ति तं योगिनो देवाय तस्मै नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। कृष्णं नारायणं वन्दे प्रजाप्रियं कृष्णं दैवयानं वन्दे कृष्णं वन्दे वृन्दावनं।
कालिदासे षष्ठीतम अध्याय शुकवाच कहन्ति व्यासङ्क नन्दन शुण हे रामर विक्रम राजा लक्ष्मण तार तनुजा तार स्वयंवर काले कृष्णनन्दन जाई बोले हरिला सांब बलवंत सुंदर जाम्बवती सुत देखि तार दुष्टपण कपे कंपिला कुरुराण देख ए कृष्णकर बला आंबर कूड़े देला कड़ा आंबक करी दर्शन बोले हरिला कन्याधन आंब विचारी देवा ना हेमंत बोले तप बही या बंदी कर एवं किपरि पारे जारवे आंबर देला राजपण राजे बुझंती दुष्ट जन यापाई जेबे चले जादे आसी बाहु बड़े आंबर तुले युद्ध करी संग्रामे जीवे हारी मुखे न करिबे रण जोग संजोगे जे प्राण हेमंते बही गप मन भूरी श्रवादी शल्य कर्ण सुजज्ञ केतु दुर्योधन चापीण धरे बदन भीष्मधरण भाषा पाई पुरुष मरे सज होई एक आरेक महारंभ शाम्बकु धरणे आरंभ गुरु धाइले मन दुखे मिलिले सांबर सम्मुखे देखि तार दुष्ट चित्त कृष्ण नंदन सामर निज कोदंडे गुण देई रहिला सिंह प्राय होई बेगे मिलिले कुरु बल शुभई मुख राव गल डाकंती रहर बाणी शबद प्राय मणि शाम्बकु जिणिबार आसे बेगे मिलिले तार पासे रुनिले दिग अष्टकोण डाकंती शल्य विस्मरण स्वभावे सर्वे धनुधर सरबर सा महागर शरीर नीले रस दिए देखिन साप रोसे रागण कंपई शरीर निर्भय कृष्णर कुमर मुगजुतर मधे थाई केसरी जेमंते विषयी सांब करते धनुघोष सबले कंपे रणदेश कर्ण सहित षडर अति सांबकु बाण बरसती देखि कुपित कृष्ण सूत बाण बरसे प्रमित कंजकु पांच बाण बिंदी दशरथ सारथी सचेदी षडर तिनको एही मध्य बाण बिंदी अप्रमिते देखि तार केती पण कुरु करती घोर रण सांब उपरे कुरु धीरे नाराजक बरे बिंदी सारथी कले नाश छेदिले शंकर पास रथता कले खंड खंड छेदिले हस्तर कदंड विरति करी ताकू बड़े मनन कले अवहेले कन्या सहित ताकू धरी मिलिले हस्तिना नगरी पृष्ठरे कृष्ण पुत्रे जिणी हास्य पराए परिमाणी निर्भय होइले निश्चिन्ते बेह शुण गुरुनाथ ब्रह्मानन्दन ताहा जानी राम परिमाणी मिलिले द्वारका भुवने राम गोविंद सन्निधाने ब्रसेन्द्र सभा मध्य कहे नारद मन खेदे शुण हे भोज नृपवर पुरुष भार विचार तार कन्यार स्वयंवरे सांबरे गला तार पुरे कन्या बरिला इच्छा मते देखि कौरव कपचिते कुट संग्रामे ताकू धरी रखिले हस्तिना नगरी हेमंत कही कृष्ण आगे नारद गले शून्य मार्गे हेमंते मुनि वाक्य शुणी समरे सज चक्र पाणी पुत्र बंधन शुणी रसे दारु कोराइले विश्वासे बोइले रथ साज बेगे शुणिता साजिले जादवे उग्रसेन आज्ञा पाई वीर चलन्ते सज होई साजिले कृष्ण चालन्ते कंपई मेदिनी राजई वीरतुर मान रथे गमई उग्रसेन देखि गोविंदर आगम बोलन्ति प्रभु भगवान तनुहि बल कथा बनरे वीर व्यवस्था से बान जानिया चई आमे केमन्ते बाध करे तुमे केमन्ते पररस मोहिते तांकर विश्वास आज हस्तिना जीवी मोहि भय कुल भाव पाई तुमे न कर आगमन केमन्ते बोली बल राम कुरु क्रोध बल राम जादव बल करी साम्य कुरु जादव हित अर्थे बेगिनी जाद हस्ते आनंदेर बती रमण करी करिबे निवारण उत्तम मित्र घेनी संगे कुल वृद्धं पुराई बेगे रथे बसिले तो समने नक्षत्र मध्य चंद्र जन्ने मिलिले हस्तिना भुवने दुर्योधन उपवने अक्रूर उद्धवंकु चाहिँ राम समाज कथा कही बसिले कुरुसभा मध्ये क्रूर उद्धव सानन्दे नमिले धृतराष्ट्र पदे भीष्मद्रोणंकु नमिहारे दुर्योधनको करी मान्य कहिले राम आगमन रामर शुणी आगमन कुशत होई भीष्मद्रोण सभार उदिताधिकारे मिलिले रामर सामुरे बंधु सभावे गुण बुझी कहन्ति राम पाठे बुझी कहन्ति मधुर वचन आनंद करी राम मन कुरुक मध्य वीरमती राम महिमा से जानन्ति भावे नमिले राम पादे बंधु कुशल प्रीति बादे राम ही कले यथा विधि से बंधु कुशल प्रसिद्धि कुरुका मध्य हल पानी कहन्ति प्रिय भाव ज्ञानी राजाधिराज उग्रसेन जेमन्ते बोलिसी वचन बेगे करी बसही मती आत्मा कुशल धर्म गति तुमे उत्तम शस्त्र धरी धर्म र पथ नष्ट करी कपट जुटे कृष्ण सूत धरी मणिल कृत ये अपराध आम्भे सही बंधु कुशल जेबे भई हेमंत शुणी राम कथा सभा बेर महारथा बलदेवंक मुख शुणी आम्बर प्राय मणि बदन चाहिए के कपे बढन्ति मन दुखे देख विचित्र काल गति जहाँ कहिले जदुपति चर्म
ପାଦୁକା ଗର୍ବ ବହି ଶିରେ ମୁକୁଟ ଦେବେ ହେବ ଯାଇ ଶିବାକୁ କର ଇ ବିଚାର ଏମନ୍ତ ଗର୍ବ ଏହାଙ୍କୁ ଆମେ ବନ୍ଧୁପଣେ ରାଜ ସ୍ଥାପିଲୁ ସିଂହାସନେ ନୁହନ୍ତି ରାଜପଣେ ଯୋଗ୍ୟ ଆମ୍ବର ଦେଲା ବହି ଭୋଗ ଭୂମି ମଣ ଇ ଆତ୍ମା ଗୁରୁ ଏଣୁ ଶିକ୍ଷା ଆମେ କରୁ ଏହାଙ୍କ ରାଜ୍ୟ ନେବା ବଳେ ଗର୍ବି ହେଲେ ମତି ବଳେ ରାଜ୍ୟକୁ ନୁହନ୍ତି ଭାଜନ ସର୍ପକୁ ଯେନେ କ୍ଷୀର ପାନ କ୍ଷୀର ସଂଯୋଗେ ଛାଡ଼େ ବିଷ ଦାଦାକୁ କରେ ପ୍ରାଣୀ ନାଶ ଯାହାର ଦେଲା ଅନ୍ନ ଖାଇ ସର୍ପର ପ୍ରାୟ ଗର୍ବ ବହି ଆମ୍ବକୁ ଆଜ୍ଞା ଦିଅନ୍ତି ଅଳ୍ପ ପ୍ରାୟ କମଣନ୍ତି ଦେଖ ଆମ୍ବର ତୁଳେ ବାର ଇନ୍ଦ୍ର ନର ହେରଣ ମଧ୍ୟ ସିଂହ ସମ୍ମୁଖେ ଯେନେ ମେଷ ତେନେ ଛାଡ଼ ସର୍ବଦେଶ କହନ୍ତି ସୁଖ ମୁନିବର ଶୁଣ ଏ ଗୁରୁଙ୍କ ବ୍ୟବହାର ଉତ୍ତମ ଜନେ ବନ୍ଧୁ ଜନେ ଗର୍ବ ବହିଲେ ଦୁଷ୍ଟ ମନେ କହନ୍ତେ ଏଇ ଦୁଷ୍ଟ ବାଣୀ ଶୁଣି କମ୍ପିଲେ ହଳ ପାଣି କପି ଅଣଳ ପ୍ରାୟ ଦିଶି ବଳନ୍ତି ଶୁଣି ହସି ହସି ଦେଖ ଏ ସଂସାର ବ୍ୟବହାର ସମ୍ପଦ ବଡ଼ ଇ ଯାହାର ପ୍ରସାଦ ପୁଣ ଚରନ୍ତି ଆତ୍ମାର ଶାନ୍ତି ନ ଜାଣନ୍ତି ତାଙ୍କୁ ପ୍ରସନ୍ନେ ଦଶ ଦଣ୍ଡ ହସ୍ତ ପଶୁକୁ ଲାଙ୍ଗୁଳ ଯେମନ୍ତ ଏ ମୋର ଖେଦ ବଡ଼ ମନେ ଉଗ୍ରସେନର ଆଗ ମନେ ଯମଙ୍କ ତୁଳେ ନାରାୟଣ ଏହାର ସଙ୍ଗେ ଚାରଣ ନଗରୁ ହୋଇଲେ ବାହାର ମୁଁ ଏହା ନ କରି ବିଚାର ଏହାଙ୍କୁ ପ୍ରିୟ ଭାବ ବହି ହୋଇ ନିର୍ଭର୍ତ୍ତାଇ ମୁହିଁ ତହିଁର ଫଳ ଏବେ ମତେ ରହିବେ ପଡ଼ିଲା ଉଚିତ ଯେ ସ୍ୱଭାବେ ମନ୍ଦ ଗତି ପାପି ଦୁର୍ଜନ ଫଳ ମତି ଦେଖ ଅବଜ୍ଞା ମତେ କରେ ଦୁଷ୍ଟ ବଚନେ ନିନ୍ଦା ବୋଲେ ଭୋଜ ଅନ୍ଧକ ବୃଷ୍ଣି ବଂଶ ଯାହାର ପୁତ୍ର ବୀର କଂସ ଯାଦବ କୁଳର ଈଶ୍ୱର କୃଷ୍ଣ ଯାହାର ଅନୁଚର ସେ କାହିଁ ସାଜେ ରାଜପଦେ ତେବେ ଖଟନ୍ତି ତାର ପାଦେ ବାସବ ଆଦି ଗୋପାଲେ ଖଟନ୍ତି ଯାର ପାଦ ତଳେ ସୁଧର୍ମା ସଭା ଯା ଦୁଆରେ ପାରିଜାତକ ପୁରେ ପୁରେ ମଞ୍ଚେ କରଇ ସୁଖ ଭୋଗ ସେ ନୁହେଁ ରାଜପଣେ ଯୋଗ୍ୟ ପଦ୍ମସମ୍ଭବା କମଳି ସ୍ୱଭାବେ ଜଗତ ଜନନୀ ସେ ଯାର ସେବ ଇ ଚରଣେ ସେ କାହିଁ ଯୋଗ୍ୟ ରାଜପଣେ ଯାହାର ପଦ୍ମପାଦ ରଜ ଅଖିଳ ଜନଙ୍କ ଐଶ୍ୱର୍ଯ୍ୟ ପବିତ୍ର କରେ ମନ ସାତ ଯେଣୁ ସେ ପିତଙ୍କ ବ୍ୟତୀତ ବ୍ରହ୍ମାଶଙ୍କର ଆଦି ମୋହି ଯାହାର ରୂପେ ରୂପ ବହି ଲକ୍ଷ୍ମୀ ସହିତ ଆଜ୍ଞା ବହି ତାହାର ଉପଶକ୍ତି କାହିଁ ଗୁରୁଙ୍କ ଭୋଗ ଆମେ ଖାଇ ଧରଣୀ ମତେ ଦେହ ବହି ଆମେ ସକଳେ ଉପାନ କୋରବେ ହନ୍ତି ଶିର ଦେହ କାହାର ବଲେ ଏହା ସହି ରୁଦ୍ର ମାଂସ ହେବ ବହି ଦେଖ ଗୁରୁଙ୍କ କୁଳ ମତ ସମ୍ପଦେ ହୋଇ ଅନାୟତ ମାନି ଅଟନ୍ତି ଗର୍ଭ ବହି ଏହା ସହେ ପ୍ରଭୁ ହୋଇ ଆଜି ଅର୍ପିବି ପ୍ରତିଫଳ ଏମନ୍ତେ ବୋଲି କିଛି ହଲ ତକ୍ଷଣେ କିଣିବା ହସ୍ତେ ବୋଲନ୍ତି ରାମ ପଚିତେ ଆଜ ମୁଁ ଏହାଙ୍କୁ ସଂହାରି ପୃଥିବୀ ନିଷ୍କଣ୍ଟକ କରି ତେବେ ମୁଁ ଯିବି ଯଦୁ ପୁରୀ ସତ୍ୟ ବଚନ ମହରି ଏମନ୍ତ କହି କପେ ଉଠି ରହିଲେ ଦୃଢ଼େ ହଲ ମୁଷ୍ଟି ରାମର କପ ଗୁରୁତର ତେଜେ କି ଦହେ ତିନି ପୁର ରଙ୍ଗଳେ ହସିନା ଉପାଡ଼ି ସବରେ ଶୁଭେ ଗଡ଼ ଗଡ଼ି ଦକ୍ଷିଣ ବୁଝେ ସବୁ ନନ୍ଦ ଶୁନେ ଦେଖନ୍ତି ଦେବବୃନ୍ଦ ନଗର ଉପାଡ଼ି ଗୁଙ୍ଗା ଜଡ଼େ କୌରବେ ପଡ଼ନ୍ତି ପାତାଲେ ଏମନ୍ତ ବୋଳି ହଳଦର ହସିନା ଉପାଡ଼ିଲେ କର ସମୁଦ୍ର ପ୍ରାୟ ନାଦ କରି କମ୍ପଇ ହସିନା ନଗରୀ ପଡ଼ିବା ପ୍ରାୟ ଗଙ୍ଗା ଜଳେ ଦେଖିନ କୌରବ ବିକଲେ କୁଟୁମ୍ବ ତୁଳେ ଉଚ୍ଚନାଦେ ଶରଣ ଗଲେ ରାମ ପାଦେ ଡାକନ୍ତି ଜୀବନ ବିକଲେ ଭୋ ରାମ ରଖ ପାଦ ତଲେ ଆମ୍ବେ ତ ସ୍ୱଭାବେ ନିରକ୍ଷ ତୋର ପୁତ୍ର ବଧୁ ରଖ ତୁମର କନ୍ୟା ସଙ୍ଗେ କନ୍ୟା ନେଇ ରାମ ଚରଣ ତଳେ ଯାଇ କନ୍ୟାକୁ ଦେଇ ତ ଶରଣ ପଶିଲୁ ଅଭୟ ଚରଣ ହେ ରାମ ତୋର ମହିମା ବେଦ ନ ଜାଣେ ଆଦି ସୀମା ମୂଳ ଜ୍ଞାନ ଆମେ ହୋଇ ତୋ ସ୍ୱଭାବ ଜାଣି ବୁଝି କାହିଁ ତୁ ଆଦି ହେତୁ ନିର୍ବିଷୟ ନିର୍ଲେପ ତୁ ଅବ୍ୟୟ ତୋର କ୍ରୀଡ଼ା କୌତୁକ ସ୍ୱଭାବେ ହନ୍ତି ତିନି ଲୋକ ଏ ଭୂମି ମଣ୍ଡଳ ତୁ ଧୀରେ ଲୀଳା ମାତ୍ର କେ ବହୁଥିରେ ପାଳନ କରୁ ତୁ ସଂହାରୁ ତେଣୁ ତୁ ଶେଷରୁ ପଧରୁ ଯେ କୋପ ଗର୍ବ ଦେ ଜାତ ଏତ କିଲ ଶିକ୍ଷା ଅର୍ଥ ହିଂସା ବଶ୍ଚଲ ନହୁ ଯେଣୁ ପାଳନ ହେତୁ ତାର ତେଣୁ ସ୍ଥିତି ପାଳନ ବେଗେ ହୋଇ ତୁ ନାଥ ସର୍ବଗୁଣ ବହି ସଂସାର ମତେ ତୋର ଲୀଳା ଯେନେ ବାଲୁତ ଜନେ ଖେଲା ନମସ୍ତେ ସର୍ବଭୂତ ପ୍ରାଣ জীব শক্তি তু ধারণ অপয় বলন্তি জগতে ভোনাথ তোর অনুগতে তু বিশ্বকর্মা জ্ঞান সার ভোনাথ তোতে নমস্কার তোর চরণে আম্ব বলে শরণ পশিলু নিশ্চলে সুখ বলন্তে রায়ে শুণ ভকত বন্ধু সংকর্ষণ কুরুঙ্ক ভয় দুঃখ চাহি প্রসন্ন ভাবে দয়া বহি হল সংহরি হলধর বহিলে নাহি তোর ডর নির্ভয় হই তৎক্ষণ মিলিলে আসি দুর্যোধন কন্যা সমেত কৃষ্ণ সুত সমর্পি রামর গ্রত অনেক যৌতুক দেলা শুণ হই অভিমন্যু বলা নিমূঢ় মত দন্ত তীক্ষণ কুঞ্জর দেলা বেনি লক্ষ্য অসহি দেলা কহুতে শত সহস্র সুর নাথে সুরতে বিষয়ীর বিতেজ পুଣି আনন্দে কুরু রাজ দুই দায়িতে নরপতি সহস্রে দেলা ক যুবতী মূল্য রত্ন কন্দে বরি দেলা সে দাসী শতচারী হেমন্ত কন্যা দিয়েতে রাম কে নাই তো শোচিতে আনন্দে রাম সঙ্গ মেলে কেতে দূর চলি গলে রামকু করি প্রদক্ষিণ মিলিলে আপনা ভুবন হরি হইলে
हरि होइन दुत मती मिलिले आसी जाई गरावती पुरै प्रवेश हराधरदेखि मिलिले ଯଦୁବୀର ବନ୍ଧୁବାନ୍ଧବ ତ ସଚିତ ଆମର ଆନନ୍ଦ ରାମର ଚରିତ କନ୍ୟା ସହିତ କୃଷ୍ଣଚ୍ୟୁତ ସଙ୍ଗେ ସମ୍ପଦ ପ୍ରମିତ ଦେଖି ହରସ ସର୍ବଜନ ସଭାରେ ମଧ୍ୟ ଭଗବାନ କୁରୁଙ୍କ କର୍ମ କହି କୃଷ୍ଣର ପ୍ରିୟ ଭାବ ବହି କହନ୍ତି ବ୍ୟାସଙ୍କ ନନ୍ଦନ ଶୁଣ ରାଜନ ଏକ ମନ ଅଦ୍ୟପି ରାମର ଚରିତ ହସ୍ତିନାନ କରେ ବିଦିତ ରାମର କର୍ମ ଯଶ ଚିପୁର ଦକ୍ଷିଣ ଭାଗେ ଲକ୍ଷ୍ମୀ ଉତ୍ତର ଭାଗେ ନିରୋଧୀ ସେ ଜାହ୍ନବୀ ଜଳ ମଧ୍ୟ ମିଶେ ହେମନ୍ତ ରାମର ମହିମା ଏ ପାରୁ କହିପାରୁ ଅନ୍ତ ସୀମା ସେ ରାମ ପାଦେ ଦେଇଥିତ କହି ବିପ୍ର ଜଗନ୍ନାଥ ଗୀତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ ସଂହିତାୟ 82 ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ ଶାମ୍ବ କୁମାର ଲକ୍ଷଣ ହରଣେ ନାମ ସପ୍ତତୀର୍ଥ ମଧ୍ୟ ଅଧ୍ୟାୟ ଚତୁଃସପ୍ତତିତମ ଅଧ୍ୟାୟ ଶ୍ରୀଯୁଗବାଚ ଏବେ ଶୁଣ ନରନାଥ କୃଷ୍ଣ ଚରିତ ଭାଗବତ ରଣେ ନାରକାସୁର ମାରି କୃଷ୍ଣ ମାରି ନାରୀ 16 ସହସ୍ର ଶତାଧିକ ଦୁହେଁ ନିବେଶୀ ଏକ ଏକ